तुझे कायनात का नूर कहूं या जन्नत का हूर कहूं, तुझे अपनी जान कहूं या अपना गुरूर कहूं। राजा भारत माता की जय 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 जय। कंप्यूटर के हैंग होत देखले रहनी हा, आदमी के हैंग होत पहला दफा देखा तनी। कहाँ दिमाग फ्यूज हो गेल भाई ना इस सेक्सी लेडी कौन हिया? साक्षी मत बोल, तोर भौजी हिया। अच्छा सॉरी सॉरी जब भौजी। से एकरा के देखले बानी ना तब से हमारा दिल में कीड़ा काटा था। अच्छा आगे के का विचार बा? विचार बाने मामा हाँ। केकरा संगे एगो रोमांटिक फिल्म बना ली। रोमांटिक फिल्म बाद में बनई हा, पहले ही बतावा कि बिना परमिशन के कैमरा में ढूक कैसे गइल? है गीता के बियाह में गीता कैमरा छीन ले रहली, कैमरा चालू रहे, उ चालू कैमरा कहीं धो दिला हुई है, पूरा कैद हो गइल बा। ओ हो सकेला, काहे कि हमार भी निशा में दिशा खराब रहे। तो हम कहाँ ठीक रहनी, बाकी बाबू एकर पता कहाँ मिली बाबू? मामा जब नाता जुड़िए गइल बात नहीं का पता के पता लगाइए के दम ले हो। हाँ तो काम ते ही कर सकेले, काहे कि जवार में तोरा से बड़ चकूड़ा नहीं खे केहू। प्रणाम चाची। खुश रहा, प्रणाम खुश चाचा। रहा। शादी की कैसेट बन गेल बबुआ? अरे ना 2-3 दिन टाइम लगी चाची ओकरा बने में, तब तक ले कुछ फोटो लेके आइल बानी। अच्छा हाँ हई लड़की के है? ई खुशियाल टोला के बाबू साहब अमरनाथ सिंह के बेटी है। जानकी का भाई मैं कुछ घट गइल बा का? गिलास में का लगल बारे फुहरी? आँख में माड़ा छपल बा, काम चोर कहीं की। अरे कलिया ससुराले जेबे ना तो एको दिन ना खब्बे, ई है रहन सहन से। जो जाके बर्तन धो के लाओ। ए माई हमके पढ़ाई करे के बा। पढ़ाई करे के बा? अरे घर के काम के कौनो लूर नहीं खे। अब पढ़ लिख के का बनबे रे? कलेक्टर। सुना बबनी तक कितना पढ़ाई लिखाई कर रहे, हाँ। फिर तोहार नौकरी चूल्हा चौकी करे में जाए हैं। ओकरो खातिर भी पढ़ाई जरूरी बा मामा। अरे बेशरम, निर्लज्ज, बदतमीज। हाँ जवान लड़त रे, इतना साहस हो गया तो हमसे जवान लड़ाई बे? हाँ करम जली, आज तो तेरा क्या मुआ के रखब, मुआ के राजमती लाज शरम सब घोल घाल के पी गई बारू, सियान बिटिया पर हाथ उठावत बारू। अगर हम लाज शर्म रखी ना तो राउर फूटी करम। चुप। काहे चुप रही जी? आपन बेटी मान कर रहन सहन सिखावतनी तो रवा के तीत लागत बा। कलिया जब ससुराले जाई तो इजा से ओरहाना आई क्या फलाना तहर बेटी कोनो काम की नहीं खे, तब रहुआ के समझ में आई कि हम सही बानी कि राउर बेटी। हमरा बेटी के तू जन्म नहीं खुद हेले, यही से ओकरा ऊपर विश्वास नहीं के तोहार। राजवती पहले खुद रहनदार बना, महतारी बने के रहन सीखा। चल बेटी। बाबूजी जीजा जी के दिल में आज भी तोरा से ज्यादा उ जानकी के खातिर प्यार उमड़ रहल बा। अगर पूरा संपत्ति दामाद के दे दीहन तो हमनी के हाथ में कटोरा आ जाए, भीख मांगे के पड़ी। हाँ ऐसा न शुभ घड़ी ना आई रे बाऊ, काहे कि राजमती के कुंडली में लिखल बा राजयोग। अगर आपने अभी तक हमारे YouTube चैनल सब्सक्राइब